قاتل رئيشا قاتل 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 رئيشا قاتل وحشي وحشي رئيشا وحشي۔ ڈاکٹر صاحب کہتے چلو آؤ ہمارے ساتھ چلو، لے کر ہاتھ چلو، آؤ ہمارے ساتھ چلو۔ We want, we want. Sindh جا فرزند آهيون، اسان جيڪڏهن ڪهڙي به تنظيم سان گڏ آهيون ته اها وحشي وحشي رئيشا وحشي قاتل قاتل رئيشا قاتل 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 رئيشا قاتل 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 رئيشا قاتل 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 رئيشا قاتل۔ We want justice. Doctor صاحب کہتے خطا چلو کہتے we want, we want. تمام دوستن کي گذارش آهي ته فٽپاٿ جي سائيڊن کان ويهي رهن، سمورا دوست ويهي رهندا تڏهن هي ڌرڻو ٿي سگهندو. پنهنجو ڌرڻو بلڪل به نه پيو لڳي، هي ائين پيو لڳي ڇڙ وڇڙ ماڻهو بيٺا آهن. पता चला है कि जो है रहीम शाह को अरेस्ट किया गया है, तो उसके बाद ये धरना जारी है, तो मतलब क्या अभी आपका मुतालबा है? नहीं भाई देखिए, अरेस्ट तो किया गया है लेकिन अभी तक उसको दिखाया नहीं गया, उसकी अरेस्ट जो है उसको अभी पता नहीं चला कि फ्रंट पे अभी तक नहीं आया। और जो ये उनके जो वारिस हैं इरशाद रांझाणी के, वो कह रहे हैं कि जो भी इस तहकीकात हुई है इस मामले में इसको हम नहीं मानते। और आज DIG Umar Farooq ने भी जो कॉन्फ्रेंस की है उसमें ये बताया गया है कि इरशाद जो रांझाणी है वो उसने वारदात की है, वारदात के वजह से उसको रहीम शाह ने गोली मारी। चलो ठीक है, रहीम शाह को गोली भी मारी, हम मानते गोली मारी और वो वारदात कर रहा था, तो इसी तरह जानवरों की तरह उसको ऐसे मारेंगे और उसको अस्पताल भी नहीं मुंतकिल किया जाएगा। क्या किस मुल्क में हम रह रहे हैं? इस मुल्क में रहे जहाँ पे ऐसे जानवरों की तरह आपकी लाशें गिराई जाएंगी और हमारी माएँ इसी तरह जन्म देंगी। कैसे जन्म देंगी? हम देखेंगे कि कल हमारे बच्चों के साथ भी ऐसा होगा। कैसे हम जो माएँ हैं हमारे बच्चों को कैसे छोड़ेंगी बाहर? आज हम देखेंगे कि हमारे माओं के बच्चे बाहर जा रहे हैं और कल उनकी लाशें इसी तरह खून में लपेटती हुई नजर आएंगी। कैसे कैसे माएँ बच्चे पैदा करेंगी? आप खुद बताएं। ये इंसानियत है? ये इंसान नहीं है, ये जानवर है, जानवर। इनको इसी तरह फांसी देनी चाहिए और इनको उसी सड़क पे गोली मार के इनको कैफरे किरदार तक पहुँचाना चाहिए। शुक्रिया। क़तलाम जेको थियो आहे, असांजे समाज जो क़तल आहे। कराची में असां सिंधियुनि खे जेका अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे, असां हिनखे कॾहिं बि कामयाबु करण ॾींदासीं। रहीम शाह जहिड़ो दलाल जेको हिन जेको सिंध हुकूमत जी सरपरस्ती में घुमी रहियो आहे ऐं पुलिस जेका हुनजी वंगार वहे पई, असां हिन जी सख़्तु लफ़्ज़नि में मदद कंदा ऐं रहीम शाह जहिड़े कुते खे जल्द गिरफ़्तार न कयो वियो त पूरी सिंध में वसी तरह एहतजाज जी दायरा वधाया वेंदासीं। इंशा ताला 14 तारीख़ ते जेका शटर डाउन आहे, सिंध मला फोरम हुनजी भरपूर हिमायत कंदी। सर चलो आओ हमारे साथ चलो, लेकर हाथ चलो, आओ हमारे साथ चलो। आओ हमारे साथ। इतला आहे त जेको आहे रहीम शाह खे गिरफ़्तार कयो वियो आहे, अञा ताईं हुनजी का जेका आहे वाज़े तौर ते का वीडियो वग़ैरह को अहिड़ी न आई आहे, तव्हांजो छा चवणु आहे? सोशल मीडिया ते या मीडिया या ॾींहंनि खां इहो असां टिकर्स ब्रेकिंग न्यूज़ हलाई पई वञे त जेको आहे रहीम शाह गिरफ़्तार थी वियो आहे, पर अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। जेको असांजी गवर्नमेंट आहे सिर्फ़ इंक्वायरीज़ कराइण में पूरी आहे, पर हे एॾो कॉग्निजेबल अफेंस आहे, मर्डर थियो आहे, हिन में इंक्वायरी जी ज़रूरत न हूंदी आहे। हिन में रजिस्ट्रेशन ऑफ FIR खपंदी आहे जेका स्टेट पाण ख़ुदि बि करे सघे थी। स्टेट जी आहे लाइबिलिटी आहे, ऑब्लिगेशन आहे त उहा जेको आहे कंप्लेंट नथो अचे त स्टेट ते इहा ज़िम्मेवारी आहे, उनजे मथां इहा क़ानून जो भार आहे त उहा पंहिंजे मुदयत में FIR करे। हिन महिल ताईं स्टेट अलाए छो ख़ामोश आहे, एॾो को इन्फ्लुएंशियल पर्सन आहे जेको جيڪو SSP office ۾ 3 ڪلاڪ تائين دعوت کائي ڪري بسڪيٽ چانهه پي ڪري ان کي وري گهر تائين پروٽوڪول ۾ ڇڏڻ لاء وڃو ٿو وڃي ته اها جيڪي آهي رياست جي ناڪامي آهي، ان کي اسان ڪنڊيم ٿا ڪيون. اگر اسٽيٽ FIR نه ڪرائيندي اسان جيڪو پٽيشن فائل ڪئي آهي ملير ڊسٽرڪٽ ملير ڪورٽ ۾ ڪورٽ جي FIR ڪرائينداسين انشاء الله. ان رحيم قاتل کي اسان ڪيفر ڪردار تائين پهچائينداسين. توهان ڏسندو ته اسان جو اسلام به اهو ئي ٿو چوي ته اگر ڪو توهان جانور ذبح ڪندو ته ان جي سامهون ٻيو جانور ان کي نه ڏسي. ايتري اسلام ۾ اگر رکيل آهي ته توهان ڏسو ٿا ان کي سرعام روڊ تي ذبح ڪيو ويو آهي ۽ رحيم شاهه قاتل اهو ماڻهن کي اهي ايمبولنسز کي جهلي رهيو آهي ته جيڪو آهي هن کي توهان نه کڻو. ۽ ريسينٽلي هاڻي سنڌ گورنمينٽ هڪڙو 2014 ۾ قانون پاس ڪيو هو جنهن قانون ۾ اها مينڊيٽري رڪوائرمينٽ آهي ته ڪو به جيڪو زخمي حالت ۾ هجي، انجرڊ پرسن هجي، آيا اهو ڦور هجي، ڌاڙيل هجي يا ڪنوڪٽيڊ سزا يافته هجي، پهريان ان کي فوري امداد طبي امداد ڏيڻي آهي، ان کان پوء جيڪي ليگل رڪوائرمينٽس آهن اهي توهان فلفل ڪيو. هي ته هڪڙو انوسينٽ هيو، ڊڪيت به هيو، چلو مڃون ٿا ڊڪيت هيو، ڪير به هيو، ڊڪيت جي جيڪو سزا آهي اها 10 کان 15 سال آهي، سزاء موت نه آهي. هن جيڪو افينس ڪيو آهي اهو ته هن جي سزا قصاص آهي. اسان هن کي ڪنڊيم ٿا ڪيون ۽ انشاء الله ڀرپور طريقي سان ليگل طريقي سان اسان انشاء الله يعني انصاف جي پوري ڪوشش ڪنداسين. اسان روڊن تي به ويا آهيون، انشاء الله اسان ڪورٽن ۾ به ويا آهيون، ائين نه آهي ته اسان ڪورٽ اسان نه ويا آهيون، اسان ليگلي به ويا آهيون ۽ اسان FIR register ڪرائي هن کي ڪيفر ڪردار تي سنڌ جا فرزند آهيون. اسان جيڪڏهن ڪهڙي به تنظيم سان گڏ آهيون ته اها تنظيم پنهنجي جڳهه تي آهي، پر اسان سنڌي آهيون. جيئي سنڌ، سدا جيئي. ڪوئي به اوپر نه بيٺي، آواز ڪي رڪاوٽ ڪا باعث بن رهي هي. اچو هيٺ اچو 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 جلدي. ارشاد جو روح مرڪي پيو. ارشاد کي مرڻ کان اڳ شايد ڪو اسان مان اڪثريتي ماڻهو نه سڃاڻيندا هجن، پر هن جي هڪڙو شرعي مثال ٿو ڏيان. اهي مذهبي مولوي صاحب چوندا آهن ته جنتي ۽ دوزخي جو جيڪو آهي فيصلو جنازو ڪندو آهي، ته اڄو ڪوئي هزارن جو ميڙاڪو گواهي ٿو ڏئي ته هو دنيا ۾ به ڪرمنل هيو، آخرت ۾ به سرخرو ٿي. ڳالهين جا در بند ناهن ڪبا. آصف بالاجي صاحب ڳالهين جا در بند ناهن ڪبا. मैं खुद पठान हूँ, बेसिकली मेरा ताल्लुक क्वेटा से, और मैं पूरा वक्त जो मेरा 17-18 साल सिंध में गुजरा है, मेरा हर रग और मेरा हर खून सिंध से वाबस्ता है। और मैं इस तरह बेदर्दी से जो कत्ल किया गया, मैं इसकी बजोर मजम्मत करता हूँ और मैं खुली खुली अल्फाजों में इसकी मजम्मत करता हूँ। जिस तरह इसने इंसानियत, पूरी इंसानियत को कत्ल किया, ये एक पूरे पठान के नाम पर एक दाग है। इस दाग को खत्म करने के लिए ऐसे अगर पठानों की माशरे में या उनकी कौम में ऐसे बंदे पैदा हो जाएंगे, शायद हमारे जो पिछला रिकॉर्ड है 100 साल से 200 साल के पठानों की जो गैरत के नाम से ऐसे बेगैरत हमारी कौम में है, हम इस पे लानत भेजते हैं। इन्होंने जो किया इसको फांसी मिलना चाहिए, इसको वो सजा मिलना चाहिए ताकि आइंदा भी आने वाले नस्ल जो पठानों की याद रखेंगे कि ऐसे बेगैरत हम कौम में पैदा हुआ और उनको आज ऐसे फांसी मिला, आइंदा के लिए ताकि कोई भी ऐसे काम ना कर सके। दिफा कर दिया, ठीक है, तुम्हें उसे अस्पताल जाने से रोकना ये बड़ा जुल्म था। दुनिया की कोई अदालत, दुनिया का कोई जज, दुनिया की कोई पुलिस उस वीडियो देखने के बाद ये नहीं कह सकती कि तुम कातिल नहीं हो। तुम कातिल थे, तुम कातिल हो और तुम कातिल हो। वोकल आवाज जेको तमाम जो स्टांस क्लियर हुयो, शौकत ज़रदारी मौजूद आहे, उनखे बि ॿुधंदासूं, पर उन खां पहिरियां माहौल खे गरमाइण लाइ ऐं हिन माहौल खे वधीक मैनेज करण लाइ, नज़्मो ज़ब्त में आणण लाइ मां क़ौमी शाइर ज़ाहिद शेख साहब खे गुज़ारिश कंदुमि अचनि पंहिंजा चंद शाइर पेश कनि। दोस्तों साथियों क़ातिल जी गिरफ़्तारी ऐं हुनखे फांसी ॾियण लाइ अवाज़ जारी कयो। सभिनी दोस्तनि जी महिरबानी। ही पठान जेके अफ़गानिस्तान में हलनि पिया, अफ़गानिस्तान में हलनि पिया, हिनखे धारिया हिते धरती मथां असांजी धरती मथां कमु कनि पिया, हुनजे लाइ अॼु असां हिते गॾु थिया आहियूं। 6 फ़ेब्रुवरी ते कराची जे शाह लतीफ़ टाउन थाणे जी हदूद में मुबीना धाड़ेल ॼणाए क़तल कंदड़ यूसी चेयरमैन रहीम पठान जी गिरफ़्तारी लाइ अॼु 3 बजे खां जारी थींदड़ शाहराह फैसल कारसाज़ रोड ते धरणे में हज़ारे सिंधी नौजवाननि, अदीब, दानिशवर, शाइरनि, साफ़िन, सियासी, समाजी ऐं वकील बिरादरी पारां भरपूर शिरकत कई। मंझंदि खां 3 बजे जारी थींदड़ धरणे दौरान रोड ब्लॉक थी वियो ऐं ट्रैफिक जाम थी पई। वॾी तादाद में कराची खां अलावा सिंध जे मुख़्तलिफ़ कुंड कड़च खां काई आयल सिंधी माण्हुनि धरणे में शिरकत कई। धरणे में तरक़ी पसंद पार्टी जे चेयरमैन डॉक्टर कादिर मंगसी, जीअं सिंध जे चेयरमैन सनान खान कुरैशी, साफ़िन में मुश्ताक सरकी, आजिज़ जमाली, शौकत ज़रदारी, सोहनी पारस समेत फ़नकारनि शनीला अली ऐं ॿियनि में शिरकत कई। इन धरणे में शिरकत जो मक़सदु सिर्फ़ अरशाद रांझाणी जे बेदर्दी सां क़तल थींदड़ वाक़े जी मज़म्मत ऐं इंसान जी तज़लील करण ख़िलाफ़ समूरी सिंध शिरकत कई। जंहिं बाद शाम 7 बजे जे दौरान वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां मोकिलियल सिंध जा ॿ वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं सैयद गनी धरणे वारे हंधि पहुची शिरकत कंदड़ मुज़ाहिरिन खे मुलविस क़ातिल रहीम शाह खे गिरफ़्तार करण ऐं FIR दाख़िल करण जो यकीन ॾियारण बाद धरणो ख़तमु कयो वियो। जॾहिं त शाह लतीफ़ थाणे ते वाक़े मुलविस क़ातिल रहीम शाह ख़िलाफ़ अरशाद रांझाणी जे भाइर मनोहर रांझाणी जे मौजूदगी में केस दाख़िल कयो वियो ऐं संदसि सब इंस्पेक्टर रियाज़ हुसैन ऐं DSP Shaukat Shahani खे बि मुअतल कयो वियो आहे। जॾहिं त क़ातिल रहीम शाह खे सुभाणे कोर्ट में पेश कयो वेंदो। बाक़ी सागर पवार, सोच TV, Karachi. जारी।